शेर का शिकार करने के लिए कौन सा जाल बिछाया है लोमड़ियों ने? मेला, मेला लगाएंगे वो लोग। चंदनपुर गांव में फिर मेला लगेगा। इंसान जानवर बन सकता है, लेकिन कभी जानवर को इंसान बनते हुए देखा है? सुधरने का रास्ता मैं बहुत पीछे छोड़ आया हूँ। पुलिस से तुम्हें डर नहीं लगा? मुझे सिर्फ एक चीज से डर लगता है, अपने गुस्से से। No, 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 no. शहर में हिकिड़ी छोरिया जेके खणो जोरिया। अरे बुढ़ी मरे मता जाई अड़ो जुल्म करे विझदे छा वाइल में। शहर में हिकिड़ी छोरिया जेके खणो जोरी। मूंसां हिकु मसइलो आहे, दुआ कयो हल थी वञे। कहिड़ो मसइलो अथई भाउ? बस यार 8171 ते SMS कयो अथमि, दुआ घुर पैसा अची वञनि, ॿियो मसइलो न आहे।